का रे रावण के औलाद। छोड़ यार, हटा। हाँ, नी जमे। एका कनी शर्मा। हट भाई। लजाय नहीं आय? हमला शर्मा नहीं आय। वो सरल हे। कैसे? अंगरी ल थोड़ा सा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तो थोथना म खुसेरबे। ऐसे करना हे। ए दे। हाँ, समझ गया, समझ। ओकर बाद? कैसे करूँ? ए दे। हाँ। वाह रे छम्मक छल्लो। ऐसे करबे रे हल्लो हल्लो। अच्छा, मोला करना हे। हाँ। ये। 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 जब मैं तोला थोड़ा से खुसेर कहात, का मतलब इतना खुसेरे से बे? तैं अपने अपन खुसर जाथे तेल कैसे? ओ, खुसेरे बर तो भारी होशियार। खुसर जाता है ना कोतवाल। चल बैठ। चल, चला। ए, हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ, कोतवाल। मैं मूंछ रखाहूँ हरी तेरे वास्ते। हाँ, नाथुराम, तोर मेछा ला तो भगवान हा मोरेच बर बना हे। तोर मेछा च ला तो देख देख के मैं दीवानी होवत हूँ। कोतवाल। हाँ। लिमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। मैं हा जवान हो गे हों मोर नाथुराम, तैं हा मोला डौकी बना।